झीत छिमिसं गय् किसिमं बन्द याः धकाः थ्व म्वाःमदुगु किसिमं आरोप लगे यानाच्वंगु दु सञ्चार माध्यमय्। वयागु चिज नं झीसं चाहिँ वाःचाय्‌केमाः। थ्व थौंया जुलुस झीसं सिक्क शान्तपूर्वक न्ह्याकागु दु। सुयातं झीसं त्यलागु मदु, प्यले यानागु मदु। थःगु जक माःगु अधिकार मागे यानागु खः। थःगु अधिकार कायेगु लागि झीसं सुयातं चाहिँ प्यले यायेमाःगु मदु। म्वाःमदुगु किसिमं सञ्चार माध्यमं याःगु थ्व म्वाःमदुगु कथंया खँयात झीसं भर्त्सना यासें थौंया जुलुस सफल याकादीत थन नेतृत्व यानादीगु खः। भाजुपिं थन यक्व हे चाहिँ थन दबुलिइ झायादी धुंकल। अथे हे जिं सःता च्वना हानं छकः भाजु हितमान शाक्यजु व नरेश ताम्राकारजुयात वय्‌कःपिन्त थन दबुलिइ सःता च्वना। अथे सचिव झीगु ज्याझ्वः न्ह्याइ। झीगु हनेबहःपिं नेतापिन्सं चाहिँ थःगु मनया खँ, थ्व वास्तविक खँ चाहिँ थन नेवाः राज्यया बारे वय्‌कःपिन्सं थःगु धापू कनादी। झीके नं कतिपय खँ मस्यूनि झीसं व नं सय्‌केमाःगु दु। अथे कर्पिन्त नं झीसं स्यनेमाःगु दु नेवाः राज्यया बारे। उकिं भतिचा धैर्यपूर्वक पासापिं च्वनादिसँ। न्ह्यःने च्वंपिं पासापिं भतिचा याक फेतुनादियाः थ्व ज्याझ्वःयात भतिचा ग्वाहालि यानादिसँ। जिं इनाप याना भतिचा छिंका बियादिसँ सा।